ताईं राजा ऐं टाइगर जिंदा खपनि। सतारे लाख जफरान का अग में टाइगर के खत्म कराए। मूंखे हिकु त गवान खां नफ़रत आहे, ॿियो टाइगर पैसे जे करे कुझु बि करे सघे थो। भले तव्हांजी मर्ज़ी, मूंखे न ॿुधायो, पर रेहान जी सालगिरह अथव। त पोइ ठीकु आहे, सालगिरह घर खां ॿाहिरि मल्हाईंदासीं। जॾहिं बि मौत अचे तुंहिंजी बाहुनि में अचे। अल्लाह न करे रब तोखे वॾी हयाती ॾे। न जब खान न टाइगर खे मां पंहिंजे हथनि सां मारींदुसि। शादी मामा सूबेदार घर नकर बादशाह खान इन सारे घर में का औरत भी काने जेकी तुझी तेल मालिश करे। हकीकत भैया जॾहिं खां तूं मिली आई ॿियो कुझु सोचण लाइ बचो ई कोन्हे। मूंखे लॻे थो तव्हां मज़ाक पिया कयो। तूं मुंहिंजी जिंद जान आहीं, मुंहिंजे मन जी महिमान आहीं। तोखे कहिड़ो नाम ॾियां सुहिणी, तूं मुंहिंजी मिठी मुस्कान आहीं। सरे मूंखे लॻे थो पंहिंजी अखियुनि जा सेल चेंज करायूं। वो साम्हूं खट ते छा आहे, इहो कासाई लाइ मुंहिंजो पीउ आहे। बॉस हिकिड़ो मौक़ो मूंखे ॾिजो त मां हुनजी नस नस मां रतो चूसियां। टाइगर अञा ज़िंदा आहे। असां छा शिकार करण छॾींदोसीं? कुत्ता सम्झण लॻा जंगल उन्हनि जे पीउ जो आहे। टाइगर जिंदा, टाइगर